आगे भरा। ए मंगलू। का भैया? मोर सपना म कोन आय रिहिस जानथस? कोन आय रिहिस भैया? करीना कपूर। वो हीरोइन हा का? हाँ। फेर का होइस जानथस? फेर का होइस भैया? वो मोर तीर म आइस। फेर का होइस भैया? फेर वो मोर अउ तीर म आइस। ओहो, फेर का होइस भैया? फेर मैं ओला रब ले धर लेंव। माँ कसम। फेर का होइस भैया? अबे, फेर का होना हे? मैं ओला किटकिटा के पटा लेंव। ए, बंद कर तोर किस्सा कहानी ला, धर तोर चड्डी बनियान अउ जल्दी नहा के आ। हाँ भैया। भैया, फेर का होइस भैया? अबे फेर का होना हे? करीना कपूर ला किटकिटा के पोटारे रहे। फेर का होइस भैया? अबे फेर का होही? भैया पानी डार दिस मोर ऊपर। सपना टूट गे सारे ला। अरे धत साले के, तोर किस्मतेच खराब हे। रोज रात के कोई न कोई हीरोइन तोर सपना में आथे अउ बड़े भैया आके ओमा पानी फेर देथे। अरे, काले चंपा कली, रुक ना मोर रानी। अई काय मोर रेमटा? तोला माटी तेल चाही ना? मिल जाही। शक्कर, गहूं, तेल सब मिल जाही। मंझनिया 1 बजे के बाद आबे। अई, ते मोला 1 बजे काबर बुलात हस? अरे, 1 बजे ना, हाँ? मोर कंजूस, मक्खी चूस, दलिद्दर, वो खसवाहा कुकुर असन बाप दुकान म नइ रहय। खाना बोजे ला जाय रहिथे। ओकर जाय के बाद आबे, तोला सब मिल जाही। फेर तोर बाबू ह तो कहिथे, सबो सामान ह सिरा गे हे। अरे, ते नइ जानस, सब सामान हवे, गहूं, तेल, शक्कर सब हवे, घर में रखाय हे। ते आबे नहीं, मैं तोला देत जाहूं, वो भी फ्री में। अच्छा, हो। ते मोला फ्री में देबे? ओकर बाद तोर का इरादा हे? कहीं नहीं, सांझ के ना बियारा म आ जाबे। अई, ते मोला सांझ कुन बियारा म बलात हस, उहाँ बला के कहीं अनसन काम तो नइ करबे ना? नहीं, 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 नइ करंव, दाई किरिया। त का फायदा? मैं जात हूँ। चंपा, अरे चंपा कली, अरे रुक ना मोर रानी। मैं तोला अभी ले नइ समझ पात हूँ। 2 साल ले मोला झुलात हे। ये झूठ बोलत हे। राशन के सबो सामान ह एकर घर में रखा हे। तैं कइसे कहि सकत हस? हाँ? तोला कोन कहिस घर में हे कहिके? तोरे बेटा ह। हाँ? अउ ते एक नंबर के कंजूस, मक्खी चूस, दलिद्दर अउ खसवाहा कुकुर अस। हाँ? हाँ, मैं नइ कहत हों, तोर बेटा कहत रिहिस। कइसे बे? अउ एहा इहू कहत रिहिस, ते मंझनिया कुन 1 बजे आबे, तोला सब सामान फ्री में दे दूहूं कहिके। हाँ? अइसे? अइसे बे? अइसे बे? साले, तोला तो मैं। अरे, कइसे? नहीं, नहीं, नहीं। नइ जांव यार, मोला डर लगत यार, काली जाहूं त नइ बनही। अरे कइसे बनही यार, सुहागरात त जिंदगी में रोज रोज आथे। मोरो एक बात गांठ बांध ले, बिलई मारे बगैर वापिस झन आबे। बिलई? चल जा। उहाँ बिलई घलो हे का यार? हट रे पगला। अच्छा, ये बता, वो भरत बाहिर काबर सुतत हे? भीतरी आय रिहिस कि नहीं? आय रिहिन, फेर तुरते बाहर चल दिन। ये तो ओकर खानदानी बीमारी आय। ओकर ददा घलो ह खिड़की ल टोर के भाग गे रिहिस। अब तो मैं उही करहूँ, जोन एकर दादी ह एकर ददा संग करे रिहिस। अब मैं जइसे जइसे कहूँ, तइसे तइसे करबे बहू। हाँ। यहाँ का तमाशा हे? नवा बहू घर में आए हे, बिहनिया के 8 बज गे, अभी ले सोवा परत हे। अरे बहू आही त घर ला संभालही कहिके सोचत रहे, त भीतरी में सुतत हे लात तान के। काकी, का करत हस, का करत हस? चुपे रह ना, सुन लिही ना। अरे सुन लिही त सुनन दे। हमला ककरो डर परे का? कतेक दिन ले मैं तुंहर घर ला संभालत रही हूँ। काकी, चुपे रह ना वो। बाहरे चुपे रही हूँ, काबर चुपे रही हूँ? सबो घर चदर खदर परे हे। अरे बर्तन ला धो डरतिस, गोबर कचरा कर डरतिस। नाश्ता पानी बना डरतिस, घर ला बहार डरतिस। सुधा, मैं बहार देथों ना। नहीं, नहीं, मैं बहार देथों। मोला बहारन दे ना। मैं बहार देथों।